छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। कबीरधाम के सहसपुर लोहारा ब्लॉक के गांव गगरिया खमरिया म कीटनाशक युक्त चारा खाए ले 300 ले ज्यादा गाय बीमार अउ 25 मवेशी मृत हो गए हे। ग्रामीण मन के बताए अनुसार फसल म कीटनाशक अधिक मात्रा म डलाए के कारण अउ बरदी म निकले गाय मन के द्वारा ए चारा ल खाए के कारण अतेक मवेशी मन बीमार पड़िस। बीमार मवेशी मन के इलाज म जिला के पशु चिकित्सक मन लगातार लगे हुए हे।